राम राम बेटा, राम राम बेटा। मैं थाने कीड़ी नगरे की कहानी कूं। अर आ बेटा सुणियो, आ सकरांत ने सुणीजे, बियां कदी सुण लियो, पण ज्यादा सकरांत को ही आएंगो। तो बेटा एक बूढ़ी माई, बूढ़ी माई जब राम राम करती, राम राम करती जे एक दिन बा बोली के ले मिंदर में चालां के भगवान का दर्शन कर के आवां। तो भाई गांव में भागवत बचे ही बेटा, तो भागवत बचे ही, बी दिन भागवत को तो हो गयो उद्यापन। अर बूढ़ली पहुंची लहरों, लहरों पहुंची जागे मिंदर में, अर राम राम करे। बोली भाई के मैं तो को आई भागवत सुणने। तो बोलिया भाई भागवत के सुणे के 7 दिन तो पूरा हो गया, तू तो होगी लेट। तो के सारा सुण गया के तू अब आई है के। तो राम राम करे भगवान ने, कह भाई के मैं तो के मांगे बूढ़ली, के मैं तो सोने की ईंट मांगू के। बा सोने की ईंट लेगे बेटा अर घरे आगी। घरे आगी तो बेटा बण तो आप सोने की ईंट ले आगे बेटा बण बूर दी। बूर दी बेटा बण किनी कोनी बताई। किनी कोनी बताई तो बूढ़ली पूरी होगी, बिंगी उम्र पूरी होगी तो भगवान जी बोलिया, भगवान का पारिस ले जाके कह लियो भाई के इने कोई जगह दे दियो। तो बोलिया भाई जगह तो इनके दे देंगे, सोने मोह है के। तो भाई के इने बणा दियो की बणाओ जको जो बण तो भाई कुत्ती बणा दी। भगवान तो कुत्ती बणा दी तो वा कुत्ती बठे ही जाके बैठ जे। बैठ जे अर फिर बाद में बेटा वा कुत्तड़ी मरगी। मरगी तो बाद में भगवान का पारिस बोलिया, लियो भाई धर्मराज जी, इने भगवान जी कोई जगह दियो बा दियो। फिर बेटा बिने सांपण बणा दी। सांपण बणा दी जदे बा बठे ही जाके फेर बैठ जे। कह ले भाई पहली अठे माँ बैठ रही थी, फेर आ कुत्तड़ी बैठ रही थी, अब सांपण बैठी रहे। बिने मारी जब बा मरगी, जब बा आगे भगवान कन गई, जब भगवान का पारिस बोलिया, भाई इने भगवान जी कोई जगह दे। बोले, भाई इने बणा दियो के कीड़ी, है कीड़ी नगरो हो जी बठे, आ फिरबो करे ही बठे बार बार भी कीड़ियां माई। तो भाई बिने कीड़ी बणा दी, कीड़ी बणा दी तो बेटा बांगे घरे कीड़ी नगरो हो गयो मोटो अर नावड़े कोनी। तो बे बेटा तो लहरों बारो करे ही, माँ मरी जद बे लहरों बारो बे करे, जद बे बेचारा के एक जोगी सो आयो, जोगी सो आयो जो बोलियो के भाई की मैं ही भूखो हूँ के मने के जिमाओ जुठाओ। वो तो बेटा भगवान बणगे जोगी आयो। भाई के थाने महात्मा जी के जिमावां के म्हारे ओ कीड़ी नगरो ओसाण कोनी लेण दे। म्हारे तो रसोई में जावां तो रसोई में कीड़ी नगरो, मां जावां तो मां कीड़ी नगरो, म्हारे तो कीड़ी नगरो बेथ्या ही हो रियो है। तो के बेटा कनालो लियाओ, के कनालो लिया दियो। तो भाई बणे बी कीड़ी नगरे सारे पट्टियो तो बिंग मां निकली सोने की ईंट। बण महाराज बेटा बिंगा दो टुकड़ा कर दिया, दो टुकड़ा कर दिया। कह लियो बेटा, एक को तो कर दियो खर्च ले रे, एर थारी माँ को, एर के एक मेल दियो संदूक में। बा एक संदूक में मेल दियो और एक सोने के टुकड़े को खर्च करियो, जान गई जिमाया गरीब गरबो। तो भाई वे जिमाया तो एक दिन है, फेर ही वो कीड़ी नगरो कोनी गयो, कीड़ी नगरो कोनी गयो। ले भाई आपां तो सो की कर दियो, अर वो कीड़ी नगरो तो कोनी जाए। वो ही भगवान वो बियां ही महात्मा को रूप ले गया है, कह भाई मैं ही भूखो हूँ, कोई दो रोटी मने जिमाओ। कह रोटी तो जिमा दियां, पण ओ कीड़ी नगरो तो कोनी गयो, तो मने कह माई कोनी बड़ण दे, के करां कहीं कीड़ी नगरो बहुत ही मोटो हो रियो है। तो बेटा इयां करो, वो टुकड़ो है नी मां, वो ल्याओ काढ़ के। वो ल्याया जद बिंगो फेर वो बोलियो के बेटा इंगो थे इयां करो, बिंगा दो टुकड़ा करे जद लियो बेटा एक मां मेल दियो और एक और लगा दियो के, और लगा दियो। जो वो और बेचारा पुण्यदान कर दियो, लगा दियो, वो कीड़ी नगरो फेर कोनी गयो, कोनी गयो। के मैं तो सह भाई नाना मोटा गांव में गरीब गरबो घणो ही जिमायो है, पण म्हारो कीड़ी नगरो तो कोनी जाए। वो महाराज फेर आ गयो, फेर आ गयो के बेटा दो रोटी मने ही दियो, मैं ही भूखो हूँ के। के महाराज जी रोटी तो दे दियां, पण कीड़ी नगरो कोनी गयो, मैं थे के बियां ही करियो। तो के बेटा के वो टुकड़ो एक मां मेल्यो नी, वो और लियाओ के बारे, वो और लियाया। तो कहो बेटा इंगो सारे को ही नी, पुण्य के लेखे लगाओ इने। गऊआं ने दियो, चाहे टाबरां ने बांटो, कुकरी धी ध्यानियां ने, तो बेटा वो लगा दियो। बा भाई, बी टुकड़ा को ही पीसा करके सारा पुण्यदान के लेखे लगा दिया। अब वो कीड़ी नगरो बेटा बांगे घरूं उठ गयो। आ बेटा कीड़ी नगरे की कहानी है। राम राम बेटा, राम राम। आ सुणियो बेटा, बहुत ही अच्छी है।